पूजनवा मैया जई है हमनी आंगनवा मैया जई है हमनी आंगनवा कर नवमी में 9 दिन पूजनवा मैया जई है हमनी आंगनवा लेके आरती के थार खारे रहे में दुआर आवते हम करम पूजैया अवतारी शेरो वाली मैया ये सैया अवतारी शेरो वाली मैया अवतारी शेरो वाली मैया ये सैया अवतारी शेरो वाली मैया अमित रिकॉर्डिंग स्टूडियो बाटे महिमा महान जानेला जहान ई भैरो के बारी दुलारी नु हो सारा देवता भी पूजे न केहू के सूझे ई बेटवा के बारी भरी प्यारी नु हो बाटे महिमा महान जानेला जहान ई भैरो के बारी दुलारी नु हो सारा देवता भी पूजे न केहू के सूझे ई बेटवा के बारी भरी प्यारी नु हो हो जाई भक्ति में मगन माई कृपा से हो जाई ललन लेके अड़हुल के फूल माई के चरण के धूल अपन माथे लगई है ये सैया अवतारी शेरो वाली मैया ये सैया अवतारी शेरो वाली मैया अवतारी शेरो वाली मैया ये सैया अवतारी शेरो वाली मैया पुजारी मैया जी के चुनरी चढ़ावल जाई पूजा पाठ के मैया के ध्यान धके सब दुखवा अपन बतावल जाई पुजारी मैया जी के चुनरी चढ़ावल जाई पूजा पाठ के मैया के ध्यान धके सब दुखवा अपन बतावल जाई राजा रणधीर सिरवा झुकाई सुनी हमनी पुकार देवी माई हई अमित तिवारी तोहरा आइल दुआरी बाजे लागल बाजन बजाई